संगवारी हो, मोर ब्लॉग वीडियो में आप सबको स्वागत है। तो आज हमन ह आहन, अभी 10 बजे के टाइम होथे, हमन ह सुबह सुबह रोजगार गारंटी माटी डाले ला आथन। तो अभी हमन ह जोन है ना फोटो खिंचाय ला आहन, देख सकथो पूरा मतलब दाई दीदी मन सब झन बैठिन हे, ये दे रहे हैं। और यहाँ जो है ना कृषि केंद्र वाले ह घला हे, मतलब वह अपन कृषि केंद्र के प्रचार करत हे, ओकर सेती आहे। तो मैं आप मन ला ओकर वीडियो दिखावत हूँ, ओके। तो गाइस देख सकथो, एदे बड़े माँ हरे जोन जावत हे और साइड देखत हो, एदे कृषि केंद्र आए हे जी, हमर रोजगार गारंटी माटी डाले जाथन, वहाँ जो है ना फोटो खिंचाबा आहन के कृषि केंद्र वाले मन अपन कृषि केंद्र के प्रचार करत हे, जेला आप सब देख सकत हो। ए साइड हवे जेन मन ह फोटो खिंचाबर आहे अउ बने हे। तो गाइस आप मन देखत हो, एला प्रचार चलत हे, जेन भैया बतावत हे कि अपन कृषि केंद्र से सामान कैसे निकालना है, कैसे लेना है। ये सब चीज ला अपन ला समझना है। तो मोर बारंबार एक ही विनती है कि जे भाई मन आथे, आथे, जे भाई नहीं आथे, मन एक बार आके हमर सेवा से अवगत होए और हमर सेवा मन ला समझे, हमर एक रेट, धान, दवाई, सर्विस, हर चीज ला समझे एक बार। बस यही मैं आपसे गुजारिश करता हूँ, अपन मातृ परिवार ला बड़े परिवार बनाना है, ताकि हम भविष्य में और भी सेवा आपके बीच में सुघर सेवा, अच्छा सेवा ला के दे। अभी हमारे दूसरे एक तो कार्य वो लाने के सोचे हैं कि सबमर्सिबल, बोर मशीन, ओकर सब सामान भी लाना है और अपन ला उपलब्ध भी कराना है। जैसे कहीं से लाते हो तो कैश पेमेंट में लाता है ना, वो नगद नगद में लाना पड़ता है, बालोद दमतरी कहीं से लाते हैं ना। तो गाइस देख सकते हो, चाची मन यहाँ बैठे। तो ये आपके सहयोग और सपोर्ट नहीं मैं वीडियो बनात हूँ तुम्हार। कत्तिक ला ले। ओइसे हो। बोल ना, काट बोलत रहे। पैसा दिला कहाँ की? अच्छा, हाँ, तो संगवारी गाइस, कहा थे सरकार से निवेदन है कि जो रोजगार गारंटी में जो हमन माटी डालत हन, तेकर पैसा जल्दी जल्दी खाता में आए, तब हमन ह धान पान लेबो अउ खेती खार शुरू करबो या शुरुआत करबो, ऐसे के कहा थे मम्मी ना जी। हाँ, हाँ, एक नंबर। फटाफट। ये हफ्ता के अंदर अंदर। हाँ, ये हफ्ता के अंदर अंदर जुड़ जाना चाहिए, इसे कहा थे। तो गाइस, मोर वीडियो से कौन कौन समर्थ हो, मोर वीडियो लाइक सब्सक्राइब करू और हमर वीडियो ला आगे बढ़ाओ कि हमर खाता में जल्दी जल्दी पैसा आए। पैसा आना चाहिए। हाँ, हाँ, पैसा आना चाहिए। तो एकर बारे में कुछ बोलना चाहत हस दादी, आप बोल सकते हो, कुछ बोलना चाहते हो तो? बोल, बोल, बोल। गाइस, बोले नहीं आए से कहा थे, तेकर से नहीं पढ़े हे। काबर के अभी धूप घला बहुत ज्यादा लागत हे। भूख लागत हे कथे। ये भूख लागत हे। पूरे एरिया में काम करेगा, मतलब 8 साल में कोई ना कोई तुम्हारे खेत में जरूर है। हो गया वो। पानी चाहिए ना। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ये क्या है? नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। तो गाइस देख सकते हो, बड़े माँ हाथ में कागज धरे हे। जो खाती। हाँ। अरे बाबू, तुम भी आना। रुकना हो बाबू को। तो देख सकत हो संगवारी हो, इहाँ चलत हे सरकार के चोचला काम। जी हाँ, फोटो खिंचाव करत हे। अतिक तो हमन टूरी मन सेल्फी नइ खींचन, ततिक इहाँ रोजगार गारंटी में फोटो खिंचाए लागथे। का करबे, अभी हमन जावत हन, मत जा रहे। सुबह सुबह के बेरा हरे, जेन घाम घलो नइ लागत हे, घाम अलखरा के सेकथे दई। भइगे घाम घलो इसमें के कोई सेकई हे। एदे हरे जो दादी मन हरे माटी खने ला आहे, अउ हमन ह बइठ के देखत हन, काबर कि ये फोटो काम चोचला खिंचई चक्कर में जो है हमर संगवारी मन पिछुआ गे हे, अउ हमन ह आगू ले आके बइठे हन माटी डारत हन। तो देख सकत हो संगवारी हो, दे भैया हमर जोने हे माटी ल खनत हे, खनत हे, खनत हे ना, जोर जोर से खनत हे। अभी हमन ह एला रप मन में जोरबो, झउहा मन में करके फेंकबो। तो देख सकत हो, एदे हवे जिहाँ कोई काम बुता नइ हे, त एमन ह बैठ के टूरी मन के का हे, चारिच तो गोठियाई हे, त एमन ह सब झन चारी गोठियावत हे। काकर गोठियावत हे, हमन नइ जानन। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी एदे हमर भैया मन भका-भक खनत हे, तान अभी हमन ह फेंकबो। ये सरकार के का काम हे, जेन कुछ काम नइ हे रे बाबा, सिर्फ फोटो खिंचाओ अउ घाम में मर जाओ। अभी 10 बजे अउ जाबो हमन घाम में फोटो खिंचाए ला, अतिक घाम में कोन जावत हे निपोर के, मोला तो अब्बड़ ढेर लागथे फोटो खिंचाए ला जाए बर। बड़ा करलई हे गा। का करे जान, एके सेती कथे कि स्कूल जाओ, स्कूल जाओ, स्कूल जाओ, स्कूल नइ जाओ, तेकर सेती अभी झउहा धर के माटी डारे ल जाओ। बड़ा करलई हे गा। तो संगवारी हो, हमन कइसे करबो, हमन आगे हन माटी डारे ला, देख सकत हो, खनत हे अउ माटी डारना कुछ नइ हे, सिर्फ घाम में मरे बर जावत हन। जेला कमात हन, उही ला घाम में अभी सूजी देवाबो, बड़ा करलई हे। तो संगवारी हो, एदे हमर ममा हरे, जेन ह हमला एक-एक डांग करके नाप के देवत हे। एक-एक डांग हमन ह करीबन तीन गोदी फेंके हन, काबर कि हमन ह 10-15 झन आदमी हवन, काबर कि हमन ग्रुप वाला फेंकथन, एक-एक झन फेंके सकबो का? बिल्कुल नहीं रे बाबा, मैं तो घाम में मर जाहूँ, बड़ा करलई हे रे गे। तो देख सकत हो, एदे हमर ममा ह इहाँ डांग में करके नाप दिस हे। अब इहाँ जिहाँ नापिस हे, तिहाँ ले हमला खने लागही। अउ देख सकत हो, एदे हमर मौसी मन ह चुपचाप बैठ के देखत हे, भौक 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 लाड़ू, बड़ा करलई हे गा। माटी ये डारना हे। अउ एदे में हरों संगवारी हो, जेन अब बैठे हंव पीछू कर थोथना में, थोथना का नइ दिखत हे। एदे पानी, पानी रे पानी, बबली पानी, ओरे चूमे तोरे अंगोरा, घाम कस के लागथे, अउ ये सुबह सुबह के हरे बेरा। तो संगवारी हो, देख सकत हो, एदे हमर भैया खनत हे, अउ अभी जो हे, अभी झउहा मन में जोरही, तहन हमन ह एला बो-बो के मेड़ कोती लेगबो फेंके ला। बड़ा करलई हे गा, का करके का करी डारे, एकर में ह माटी डारे ला आहूँ, ओहो, बड़ा करलई हे। ले न गा, जल्दी जल्दी जोरो, घाम लागथे पाछू त, तुमन ह जल्दी जल्दी नी जोरो, घाम के मारे ह करलई हे रे बापा। जल है तो जीवन है, अउ बाकी कुछ नहीं है। मोला नी आय यार ए बारी शायरी, ओकर सेती में ह नी बोलूँ शायरी। बड़ा करलई हे, अउ देख सकत हव, एमन ह फिर सोचत साचत विचारत हे कि इहाँ ले इहाँ कतिहाँ ल खनना हे। फट फट खनो न गा, जिहाँ ल खनथव तिहाँ ले। अउ इहाँ नाना ह जोरे के चालू कर दिस हे, अभी जोरे के चालू कर दिस हे, त हमन अभी एला फेंके ल लेगबो। एन गा, जोर गा, सफ्फा झउहा मन में जोरतिस नहीं, नी जोरे का, सफ्फा झउहा मन में तइसे लागथे मोला। बड़ा करलई हे, टिकी टिकी टिकी। अउ देख सकत हव, एदे जोर डरिस, अउ ए डहन तरिया डहन पानी हे, जिहाँ मछरी हे, मछरी हे, तिहाँ कोतरी हे, मछरी कोतरी डबर हमें पानी, छोरी सोरी में मछरी धरूं। अहे टेंगना रे, का कथे रे, नी आय मोला गारी ला ऊपर। बड़ा करलई हे गा, अउ इनकर गोठियाई उरके नइ हे, अउ माटी फेंके बलावत हे, अउ एमन उचत नइ हे। देखत हव ये ढोरी मन के काम बुता ला में ह ना। त संगवारी हो, अभी हमन ह माटी गोटी डार डूरी के घर जावत हन, अउ एमन छइहां म बइठ के सुस्तावत हे। बड़ा करलई हे गा। त हमन ह ये देख सकत हो, जात हन ए डहर लाइन के बाद सब झन डार डरिन, हमू मन डार डरेन, अउ महू डार डरेंव, अउ महू मौसी सन जो हे जावत हव, अउ पीछू के मन ह मोला देख के हंसत हे, अउ मैं ओमला बतावत हव। बड़ा करलई हे गा। त संगवारी हो, वीडियो पसंद आत होही त लाइक सब्सक्राइब कर दू। लाइक सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, निपोर के हो। तुमन ह वीडियो देखथव अउ लाइक सब्सक्राइब नइ करो, तुहर ददा लाइक सब्सक्राइब करही। चलो करके दिखाओ। दादा। सब्सक्राइब करके एक अइसने तुहू मन माटी डारे ल जाहू ना, तब पता चलही। जेन जेन मन रोजगार गारंटी में माटी डारे ल जाथव, तेमन 50-50 रुपया मोर करा भेज देहू, निपोर के हो, काबर कि मोर करा एको रुपया पइसा नइ हे, अउ मोला घाम में माटी डारे ल जाए बर ढेर लागथे, बड़ा करलई हे। त हमन जावत हन अभी घर, अउ घर में जाबो, दांत बनाबो, बासी खाबो, खटिया में सूत जाबो, बड़ा करलई हे गा। त जय जोहार संगवारी हो।